दादा दिमाग खराब भइल बाटे ई का अब बात से का देखो हाल हम अपने दे दो मार घर बाहर दे ते ही बाहर दिए लिप के माने रहू नकले करे नी जी जब हम कहनी हमार दे दुखा तो राउरो दुखाए लागेला पूरा घर बाहर दे उतना बाकी में बाहर दिए ना कहियो कहे हमर दादा मर गन त कहन कि हमरो दादा बाहर दिए ना का दीदी रहू गज बस कती आई न गोड़ दुखाता हमर देखो तेरे बाहर गोड़ गोड़ हमार गोड़ गोड़ ना हो जिया एक दिन बना देते कोई कहे नहीं तोरा के हम ना बनाएम जल्दी करी ना तो मम्मी जान त लागम चिल्लाए भैया जी के काम पे जाए के बनू जी चिल्ला तो हम अपने गोड़ दुखाता हम ना बने हां तो रहुआ पर बिल थोड़ी फाटेला फाटी हमार पर उठेरे छोट छोट करके हमार जान लेत रहता लोग तो जान लेता नहीं जाते चिरो चाहे कुछ कर करे का मम्मी जी अभी चूल्हे नहीं पता मम्मी के देह में दर्द लगे ऐसे ना उठनी है सुबेरे रोज दिन तो के देह में पत्थर रहता रोज दिन बीमारी ढुकल रहता करे हमर लइको ऑफिस जाई त हवा पी के रही कि माटी खा के रही का करी मम्मी जी हम तो रोज करते बानी जी कमैले के आगा उ अपन बियाह शादी ना कइलस तोनी के बियाह छोटका छोटका कुली के बियाह हो गइल आ तोनी को ओकरा के टाइम से बनाइयो के ना खिएबू सन ओकरे कमाई पे नुकुल झारा तारू सन तोनी के मर्दा के कमाई पे कमाल का मां जी ऐसे कातना कमाल तोर मर्द उहो मालूम बा तोरो मालूम बा हमरो मालूम पूरा गांव जवार के लोग के मालूम बा तो जाइए इतना कमाते बन देखो नौकरानी किन के लिए के रख दी हमारा अच्छा आ तू लोग का करबू लोग खाली बैठ के पधोरबू लोग चाट फरिया सुबह देखिए हमर दिमाग मत खराब करिए तोर तो दिमाग रोज खराब होला हम नौकर बानी का जी नौकर ना रानी रफ्तान उतरल बाड़ू तू रानी रफ्तान कहां बिया रे राबर की है ना सुबह सुबह लागली नाटक करे घर में नाटक खूब करे नी मोट कट के चला के कपड़ा फाड़ दिए करे पता राम राम के बेरा रहो ये सब करे के आदत बाजी तो तोनी के ना सुधर से का करे रे करे खा कर का वो बेटा बेटा हमर हमनी के मर्दा का हो जी नींद ना खुला सब तक का करलिस रतिया भर की नींद ना खुलला का करलिस रे अपन बेटवा बेटवा हटे आई लोग बुझता खाना बस लेके आई चुप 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 देखे मम्मी जी खत्म चुप मार दे तो चुप से का बोल जितना तो लोलावा चलेला उतना हाथवा चली त ठीक रहला तो कहने के चुपचाप रहो समझे रे एकरा को समझा तो जाते ते के बनाई खाना हम बनाई तब एक दिन हम माथा दर्द तरह का करी अरे तोरा माथा में रोज रोज बाथा होला ब्लास्ट कर दी त बढ़िया रहला माने केहू जानबूझ के कहेला देह में दुख रहेला तबे न कहेला अरे तोनी के रोज रोज के नटंकी बा रोज रोज देखी मम्मी जी आदत पड़ गई बा करे कमाई रहुआ रखतन तो रहुआ का बनाई हवानी से अच्छा कमाई हम रखत नहीं अरे भाई झुमकवा जो लटकले बड़े सुनून जो चढ़ा रहे तोरा डालवा पे बियाह में ओकरे कमाई के ह अच्छा वो बात कमाई तो हम के वाला कहां गइलस का रहे तोरा कमाल मालूम कमाल रहत तो बियाह ना भइल छोटे छोटे जितना तोनी के जबान चला त हाथ गोड़ चली तब नु हां काहे ना कह बेटे ना चलते नु वो कमाई खालू सन तोनी को ओकरे से इज्जत ना देलू सन का रे ई लोग भीख मांगेला लोग मांगते बार सन भीख रे दी एबरा दूध बानू कोनो के ना दे हम कोनो चाय पिए से के पिए लातन चाय दूध नु घोटे लु गिलास भर के पी लिए त चाय के रहुआ जाई एकदम खत्म बड़ू लोग तू लोग आजे के कहिए के खत्म दिया सबसे बड़का तो खत्म तू बड़ू तनिको समझ में ना आवेला तारा हैं दूगो बेटी तू भी हले बाड़ू दूगो बेटी ही आई बड़ी सा तू पतो लेका बढ़िया से प्यार दुलार से रखे जी त हमार बेटी बजा के सुतली सन 8 बजे ले पसर आ तू सिखाओ अपना बेटी के सिखैले रहू नो अपना एकनी के हम सिखब के एकनी के माई सिखा के भेजी दी अजय बताए बाबूजी कि तबीयत खराब रहला को दिन तो ये के बुझाते के भड़क जतरी जम एकनी के अबे कह ना दी बाजार घूमे के देखे लिपस्टिक मार के घूमल चालू कर दिए सब कुल तबीयत एकनी के ठीक हो जाई रहुआ नहीं की जाने तकनी के क्रिया चलिता कमाल कर देवे तू सब घर में हमनी के कुछ खाए पिए के ना रहे दाना दाना खातिर तरपस रही जा वो दिन तू गजब कर देबे लो तू ही न हो जो एगो वंश खातिर तड़पत रहो आज हमरा यहाँ हाथना परिवार बढ़ गई ये सब बाल बच्चा हो गइलन सा तो तू इकनी के साथ लागल रहत रू पाक काल तू बेटा के बियाह खातिर तड़पत रहो बेटा के बियाह हो गई तो बेटा के पुतो से लड़त लड़त घर के एकदम अथी कर दिल बड़ू अरे ये सब बेटी बाड़ी सो
तोहरो बेटी कहीं जा करके ऐसे ही बेटी हो रही है सा। ओहो तू लोग तारा लोग के एगो काम बा। बाबूजी आज गलती हो गई है। ना कोई बात नहीं के। देखो सुबह उठल बहुत जरूरी है। सुबह उठा, चिड़ै बोले से पहले उठ जा, अपना अपना काम धंधा में लाग जा। देखो बउआ का ऑफिस छूटे जा रहा बता लो, खाना ना बनेलू आ घर के तू बिगाड़ो मत, बनाओ। तेरी की गजब मेहरारू तू बाड़ू भाई। हैं ठीक बनू? हाँ बाबूजी तनी से बना दे। दीदी गैस पर जल्दी जल्दी रोटी पका देवे के। हम भुजिया छी रखा। आज से झगड़ा ना कर बोलो। ना बाबूजी सॉरी बोलो। माफ कर दी माँ जी। माफी मांगो। माफ कर दी। आ तू लड़लू नु तो बुझियो इतना सालवा जौन उठैले बाड़ू इतना सालवा उठाई आ तोहरे कपड़ा पर बजाई। चलो चलो लो कनिया दूध चाय बना के सब कुछ दे। चाय बनाओ लोग, सब लोग पियो, जल्दी से खाना भी बना के बबुआ के ऑफिस भेजो। ठीक है बाबूजी। ठीक चलो। तोनी के हम बात बता बुझ लिए संतन के समझ में तोनी के क्या। अरे चलो बू। अरे हाँ आओ तनी बता तनी कि चाय पत्ती कितना ढलाई ठीक बनी। ई बुढ़िया मरियो नहीं के जाती इल्लू बर लछनी कहियो सुधरी जी। कहियो ना सुधरी नहीं। भगवान जैसन ससुर बड़ा नु की घरवा का बांध के रखले बन न तो ई बुढ़ियो ऐसा न कि तहरा में हमरा में मार करवा दी। लेकिन एगो बात सुन ले, हमनी सन गलती करते हैं सब बड़ा हम अंसा काम करता नहीं सन। हां इधर हमनियों में बढ़िया ई बुढ़िया के मुंह ना देखे के अलग बात बा, लेकिन बाबूजी के मुंह देखे हमनी के के माने लो ना बेटियों से भी ज्यादा। आज से देख टाइम से उठ चलल जाई। ए बुढ़ियो के नु रोटी में मरीचा मिला के दे देम। पाकते हूं लड़ाई के पे। देखो ये अरे के सुधर करतम से के धमकी दे के गइल जी। अच्छा जाए चल खाई जल्दी बना। खाली एक बेटा खातिर मरेली। बुढ़ियो के जहर दे दे। चल ना खाली जेल में जाके डर ना रही तुम तो बुढ़ियो का राम। चलो ना मैं चलो पहले बनाइए बाद में लड़ियो। मुंह में बना सलिया पोत के लेके हम लेके आओ तनी जल्दी बना। जाई हमली पता नहीं जरा से मुंह आके रख दे। बुढ़िया मर जाए तो ठीक रही है। एक खानदाने का खत्म हो जाई। खानदान के खत्म कर बुढ़िया खत्म हो गई और कइले हतिया ए बुढ़ो के रोग के खत्म जे जा काहे बोनो करत रह। राउमा याद कइले रहता नहीं, दिमाग खराब कइले रहता नहीं जी। छोड़ ना सिनेमा लगल चले के। तहर महतरिया छोटो हमर लासार घर में मारू। अरे जब माई सूजी दोपहरिया में तब बड़का भैया लेके जाता त जाए दी हम करा के। हम ना जाए, हमार इज्जत ढेर भारी नहीं के भइल कि राउर महतारी से नपवा जोखा के कम करवा ली। तोरा के एगो फिल्म का देखे को कहनी उतान मारेली से अपने महतरिया के ना देखे नी उ घर में एगो अलग फिल्म दिखा दी हन तुरंत ओकर टीवी या बीपी साथ में उपटे लागेला। हां तो नेट भराइए नहीं मिल बा 99 कॉमेडी पर दम पर देखते नहीं बाड़े तो देखी ना जी अब घर में देख रो मना कर देम महतारी तोरा बहरी कोई मने कल भी अब रो घर में मोबाइल चढ़ जो ना जय है ना हटी रो के बोलावल ह कोइले बड़न हेर आते आगलन ईद का पार खाएगो महतारी खाते बिया एगो चुम्मा दे ना। है देखा तानी लोटा बा चला दे मुंह पर मुंह लोटा सात दिन ले हमारे कैसन रखा दे बारिश बुझ लिए 7 दिन ले देखी चूल्हा लिप पता नहीं दिमागवा जहाँ खराब भइल तो एक पुतानवा से और मुंहवा लिप देम आ यही पर हे में लकड़ी लगा के बार देम आ हे दुनु पर तसलिया रख देम दिमाग हमर मत खराब कर जाई जैसे बर्मन बहिनी के मेहरारू हवे की घर रोज ले चढ़ा रहेलिस गइनी ठीक बाकी अभी जा महतारी बेटा कपार खइले बड़ा सन हे हमरा बनाए दीदी बनावस हम सोचे त 99 पर एगो कॉमेडी आइल बा 99 ए मूवीज ऊपर देख के ओकरा बाद खाना बनाए ए लोग का नौकर है।